अरे बाप रे। ससुरा अकेले खेत में काम करत करत हई पूरा देह पेंचर हो गइल बा। बाकी हमारा मेहरारू के कुछ बुझाते नइखे। उ त दिन भर घर में ढुकल रहतिया आ एक थरिया ठूसल करतिया। अरे ये मेहरारू सुनतारू हो का कहतानी जी। तो खेतवा में चल गइल पनिया कि यारे खेतवा में चल गइल पनिया आ रोपनिया करे चल ये सजनिया। धान के रोपनी ए राजा जी तो हमरो एको बात सुन ली रहुआ। का कहतारू बोल। दर्द से फाटता पूरा बदनिया ए राजा जी। यारे दर्द से फाटता पूरा बदनिया ए राजा जी। आ हमारा से ना होई धान के रोपनिया ए राजा जी। अच्छा तार घरवे में बैठल बैठल देह फाटता हनु ओइसन का करो तारू। का बताई हम रउआ तो सुबह ही उठ के आ खेत में चल जानी। हम घरे का करी खा के आ सुत रहनी। यही से लागता पूरा हमार बदन फाटतावे। अरे बाह रे मेहरारू बाह। सारवा केहू खटत खटत मुँहता एगो ई बिया कि एकर सुतले सुतले देह फाटता। खाली इतने ना ए राजा जी हमारा लागता नु कि तनी मुनी कमजोरियो हो गइल बा। कमजोरी रे तोरा खातिर दोनों टाइम दूध उठावना कइले बानी तब तोरा काहे कमजोरी हो गइल बा। हाँ अरे दूध तो फायदा करते बा। बाकी का बताई रउआ से हमारा खाली खाइला पियले नु नइखे जात। ई कौन नया बीमारी आ गइल कि तोर खाइले पियल नइखे होत। का हो गइल बा बताओ तो नहीं बताओ। का बताई ए राजा जी रउआ बिना हमारा कुछ निमन नइखे लागत तो खाना पीना कहाँ से निमन लागी। अच्छा वैसन बात बा का हो। तब का जी रउआ घरे रहत रहनी हो तो अपना हाथ से खियावत रहनी हो हमार पेट भर जात रहल। बाकी रउआ बरियारी क के एक दू और अधिके खिया देत रहनी हो। हाँ ये तो तू ठीके कहतारू हो। अरे तू ही तो हमारी एगो धन बारू। भले अपना माई के ना खियावे नी लेकिन तहरा के बड़ी प्यार से खियावे नी हो। अब रउआ तो घरे रहत नइखी दिन भर खेते में काम करत तानी। अब हमारा के खियाओ यही से लागता हमारा कमजोरी हो गइल बा। अरे दादा रे दादा तो ई परेशानी बा तहरा। कहतानी काहे तहरा कमजोरी हो गइल बा। अच्छा तो टेंशन मत ल चल ना तारा के अपना हाथ से खियावतानी कि एक ही दिन में तू मोटा जालू। आ धानवा के रोपनिया का होई जी। अरे छोड़ा हो धान कालियो रोपाई परसों रोपाई उ थोड़ी जरूरी बा। तारा के खियावल जरूरी बा। हम बड़ा पुण्य कइले होखे कि रउआ नियर हमारा मर्द मिलल बा। अरे छोड़ा रोपनी हुई बाद में पहले तहारा के देखल नु जरूरी बा। हाँ चलिए सैया खाना निकालो तनी तनी खियाई के हमारा देह पर रूहानी चढ़ो।